वहाँ महा करवा दे बाबा। लइका पिचका, डोकरा ढाकरा, सब ला कबे मैं बुलाए हाँ। चाकू, छुरी, रापा, गैंती, खुरपा, नकफक्की, पत्ती, सब ला धर के आ जावा। सब ला कह देबे, राजमाता शिवकामिनी के नाती, बाहुबली के दाऊ आगे हे। अपने हाथों को हथौड़ा बना लो, अपन जेब में कक्षर आशीष धर लो। तो संगवारी हो, देखइया मन घलो कम से कम एवन तो धर लो जेब में, काबर कि आज के मैच बहुत ही खतरनाक होने वाला है। अउ कई जगह आप मन ह दांत ला कट्टर दुहू, त दांत ला कट्टर हू, तेखर ले अच्छा पहिली ले एवन उवन ला खा लो, ताकि सौंफ सुपारी ल खावो दबा के। अउ आज के मैच में संगवारी हो, हमर साथ जुड़े हवे पूरा के पूरा 19 टीम, अउ साथ में जुड़े संगवारी हो पूरा 62 बंदा मन ह। त 62 बंदा जुड़े संगवारी हो, जेन में से कई झन सेवरनी उतरत हे अउ कई झन उतरत हे जॉर्जोपुल तरफ। त बहुत से संभावना है संगवारी हो कि सेवरनी में फटाफट फाइट हो सके। त मैं ह सीधा आप मन ला लेके चलथों सेवरनी के तरफ। त संगवारी हो, सेवरनी में उतरे हे रोज मार्लो के टीम अउ साथ में उतरे हे वीजे एजी के टीम ह। त संगवारी हो, देखो का होथे यहाँ पे। लगभग यहाँ पे मोला तो लगथे अल्टर खिल्लू मन भैया यहाँ के बाजी ला जीत जही, काबर कि एमन ला गन मिल चुके हवे अउ सामने वाला बंदा मन ला अभी भी गन नहीं मिले हे। मोला तो लगथे कि बिना गन के ही निपट जाही भाई मन ह। यहाँ पे असुर भाई मन ह भकाभक लुटई बुता करत हे, अउ ओती बर वीजे एजे भाई मन ह अभी भी गन के तलाश में संगवारी हो, काबर कि ओमन ला बंदूके नहीं मिलत हे, अउ ओमन हकिया गे हवे। त यहाँ पे धनुष बाण ला धर के घूमत हे वीजे एजे भाई ह, अउ यहाँ पे M16 मिल गे संगवारी हो, निकलत रहिस हे, अउ यहाँ पास संगवारी बहुत ही खतरनाक टाइप से एला नॉक कर दिस हे रोज मार्लो भाई ह। त रोज मार्लो भाई उजी फुजी गन म देखो संगवारी हो, एक झन ला तो नॉक कर दे हे, अउ एक बंदा अउ आथे त ओला मारथे कि नहीं मारे तेन ला। यहाँ पास अभी पिक करके बैठे हुए हे रोज मार्लो भाई ह, अउ रोज मार्लो भाई यहाँ पास कूद दिस संगवारी हो, खतरनाक टाइप से रश करे बर जाथे, लेकिन ओखर से पहले यहाँ पे अल्टर खिल्लू ह एक झन ला नॉक कर दिस हे। त यहाँ पास दो बंदा खतम हो गए वीजे एजे के संगवारी हो, अब बचिस हे वीजे एजे ह। त देखो अब का करथे वीजे एजे भाई ह, काबर कि ओला तो बंदूक उंदूक मिले नहीं हवे, अब ओ शायद सुक्खा संकरात निपट जही यहाँ पास। ओखर बंदा ला भी यहाँ पास संगवारी हो सिर्फ शॉटगन मिले हे, त शॉटगन में काच ला मारही अउ का कर डरही बेचारा ह। त यहाँ पास शॉटगन के एला डैमेज पड़िस हे वीजे एजे भाई ला, अउ वीजे एजे भाई यहाँ से निकले के कोशिश करत हे। त देखो का करथे यहाँ पास संगवारी हो, बहुत ही खतरनाक टाइप से वीजे एजे भाई ह यहाँ पास टीपीपी लेके कोशिश करत, लेकिन का कर, यहाँ पास ऊपर से भी पड़त हे संगवारी हो, दोनों तरफ से पड़त हे। अउ वीजे एजे भाई यहाँ पास नॉक हो चुके हे अउ साथ में संगवारी हो यहाँ पास निपटने की स्थिति में आ गए हे। त देखो यहाँ पास रोज मार्लो भाई ह निपटाए बर पहुंच गया हवे अउ यहाँ पे एजे भाई ला खतम कर दिस हे। त संगवारी हो यहाँ पास पूरा के पूरा वीजे एजे भाई मन के टीम के स्वाहा हो गया हवे अउ जीत गया हवे यहाँ के टीम ला अल्टर खिल्लू मन ह। त मैच में थोड़ा आगे बढ़थन संगवारी हो, अउ आ जाथन यहाँ पास स्लॉट नंबर 9 के मैच ला देखे बर। त स्लॉट नंबर टीम के संगवारी हो यहाँ पास हकाई ठाकुर हरे लीडर, अउ एती बर ले हकाई यसु ह संगवारी हो, बहुत ही खतरनाक टाइप से ग्रेनेड ला खींचत हे। त दोनों के दोनों एक एक लाइन के मेंबर हरे, लेकिन अभी आज अलग-अलग हो गए हे, काबर कि एखर मन के दो टीम बनथे। अउ अश्वत्थामा भाई यहाँ पास क्लोजिंग कर दे संगवारी हो, बहुत ही खतरनाक टाइप से आगे बढ़ गए अश्वत्थामा भाई ह। त अश्वत्थामा भाई देखो का करथे, अउ यहाँ पास एक घर में केवल एक ही बंदा हवे, त एक बंदा हे त एमन ला चारों के चारों ला साथ में आना चाहिए, लेकिन अश्वत्थामा भाई अकेला निकल गया हवे अउ हकई यसु ह सामने में लुकाए हे संगवारी हो। त देखथन का करथे, यहाँ पास हकई ठाकुर भी आ चुके हवे, त यहाँ पे हकई यसु के साथ से शायद निपटारा हो सकत हे संगवारी हो, अउ बहुत ही खतरनाक टाइप से दिमाग लगाथे। यहाँ पे हाइड्रा गोल्डी भाई भी आ गए साथ में, त सबके सब अगर आके निपटा दी त यहाँ पास खतम कर दी संगवारी हो एला। अउ देखो कि का होवत हे तेन ला, यहाँ पास खतरनाक टाइप से सबके सब टीपीपी लेवत हवे। अउ हकई यसु यहाँ पे, हकई यसु कोंटा में संग खड़े रहिस संगवारी हो, तेन ला अश्वत्थामा ह निपटा दे हवे, अश्वत्थामा नॉक कर दिस हे। अउ यहाँ पास ओला निपटाए बर आ गए हे हकई ठाकुर भाई ह। त यहाँ पे हकई यसु ह ऊपर से नीचे गिर जही तइसे लगत हे संगवारी हो, काबर कि कोंटा में पहुंच गया हवे अउ नीचे गिर गए यहाँ पे। अउ संगवारी हो, मैं का देखत हूँ यहाँ पास हकई ठाकुर भी नॉक हो चुके हे, हकई ठाकुर भी नॉक हो चुके हे। एक झन ला नॉक करके, ब्लैक डायमंड ला नॉक करके हकई ठाकुर नॉक हो गिस संगवारी हो। अउ ब्लैक डायमंड ला पूरा के पूरा निपटा दिस हे हाइड्रा गोल्डी भाई ह। त हकई ठाकुर भाई यहाँ पास संगवारी हो मरे के स्थिति में हे। त हकई ठाकुर ला देखथन कि बचाथे कि नहीं बचाए ओखर संगवारी मन ह। त हकई ठाकुर ला बचाए बर आ गे यहाँ पे अश्वत्थामा भाई ह, जो कि बहुत ही खतरनाक दोस्ती निभाथे, काबर कि अपन जान ला हथेली में रख के यहाँ पे रिवाइव दे बर आए हे यहाँ पे हकई ठाकुर भाई ला। त बहुत ही धन्यवाद बोलत हों यहाँ पे हकई ठाकुर भाई ह। अगर एला रिवाइव नहीं देतिस त हकई ठाकुर भाई के बकई रहितिस, कस के बकई रहितिस एमन ला, काबर कि पिछले मैच में भी बकते रहिस हे। त अश्वत्थामा भाई बहुत बहुत शुक्रिया करिस होही यहाँ पे हकई ठाकुर भाई आपके। अउ यहाँ पे हाइड्रा गोल्डी भाई भी ह सामने से देखत हे संगवारी हो। त देखो का होथे यहाँ पास, ब्लैक डायमंड के टीम निपट पाथे कि नहीं निपट पाथे तेन ला। हकई यसु तो नॉक पड़े हवे, अउ यहाँ पे अंतर्यामी गेमिंग भी ह साथ में संगवारी हो नीचे से देखत हवे। त ए डाहन भाई मन के लुकौल टीप चलत हे संगवारी हो, त लुकौल टीप ला छोड़थन अउ थोड़ा से आगे बढ़थन हमन ह पोचिंकी के तरफ। त पोचिंकी के तरफ संगवारी हो, यहाँ पे हकई टीएसएम एक झन ला नॉक कर दे रहिस हे अउ एक झन ला रिवाइव देथे संगवारी हो। त देखथन कि हकई टीएसएम ह निपटा सकथे कि नहीं निपटा सके यहाँ पे डब्ल्यूआर के, मतलब ब्लैक बर्ड्स के टीम ला। त हकई टीएसएम संगवारी हो यहाँ पे रिवाइव दे दिस हे अउ रिवाइव दे के सीधा के सीधा रश मारे बर संगवारी हो कूद दे हवे यहाँ पास। त देखो का होथे, अउ यहाँ पे लुका के बैठे हे संगवारी। कौन है? तो यहाँ पे फ्रॉस्ट भाई ह बहुत ही खतरनाक टाइप से फ्रॉड करिस हे यहाँ पे हकाई टीएसएम के साथ में, अउ हकाई टीएसएम ला लुका के निपटा दिस हे संगवारी हो। तो हकाई टीएसएम बेचारा यहाँ पे खतम हो गिस हे संगवारी हो। अउ देखथन कि अब यहाँ पे थैनोस भाई भी खतम हो गे संगवारी हो। अउ अब बचिस यहाँ पे वॉरियर्स चंदू भाई ह, अउ वॉरियर्स चंदू भाई बचे संगवारी हो, जो कि अकेला खेलत हे, आज के अकेला राजा बने हुए हवे। अउ साथ में संगवारी हो यहाँ पे ब्लैक बर्ड्स के टीम बचे हवे। त यहाँ पे वॉरियर्स चंदू भाई ला लुकाना चाहिए अउ थोड़ा से होल्ड करके खेलना चाहिए। त देखथन कैसे खेलथे यहाँ पे वॉरियर्स चंदू भाई ह। त संगवारी हो अभी वहाँ पास लुकौल टीम चलत हे, त एती आ जाथन। अउ यहाँ पे हाइड्रा गोल्डी नॉक हो चुके हे संगवारी हो, हाइड्रा गोल्डी नॉक हो चुके हे। त देखथन कि अब कोन बचे ए साइड। त मोला लगथे कि पूरा के पूरा टीम खतम हो चुके हे, लेकिन अभी टीम खतम नहीं होए। अंतर्यामी अउ हाइड्रा के बचे। अंतर्यामी यहाँ पे संगवारी हो बहुत ही खतरनाक टाइप से हील लगाइस हे। हकाई ठाकुर भाई कूद दे अंतर्यामी ला मारे बर, अउ अंतर्यामी ला संगवारी हो निपटा दिस यहाँ पे। अउ अंतर्यामी ला निपटाए के बाद ए स्क्वाड पूरा के पूरा खतम हो गे हे। त हकाई ठाकुर भाई मन के बहुत ही उम्दा अउ बहुत ही खतरनाक प्रदर्शन रिहिस हे, त मैच देखे में मजा आ गे संगवारी हो। अउ हकाई ठाकुर भाई मन के सेती एती के मैच ला आप मन ला नहीं दिखा सके हूँ, लेकिन यहाँ पे स्मार्ट ओपी भाई 1 वर्सेस 4 के क्लच मारिस हे। त संगवारी हो मैच में थोड़ा सा आगे बढ़थन। यहाँ पे वंश भाई ह एकेएम अउ साथ में धरे हवे कार 98। त संगवारी हो देखथन कि 3 नंबर स्लॉट के बंदा मन सामने में हे, तेन ला वंश भाई मन मार सकथे कि नहीं मार सके। अउ यहाँ पे खतरनाक टाइप से कार 98 में 2x लगा के संगवारी हो वंश भाई ह एक झन ला नॉक कर दिस हे। अउ अगर एमन ह अभी रश मार दिही त 3 नंबर स्लॉट के बंदा मन ह पूरा के पूरा खतम हो सकथे संगवारी हो। त मोहम्मद साहिर मन के पास बहुत ही अच्छा मौका हवे कि जाए अउ तुरंत के तुरंत रश मार दे, काबर कि अगर रश मार दिही त यहाँ पे सबके सब ला निपटा सकथे। लेकिन यहाँ पे संगवारी हो बहुत ही ज्यादा होल्ड कर दिस हे मोहम्मद साहिर भाई मन ह। इतना देर में तो ओमन ह नॉक हो जाए रहितिस, फिनिश भी हो जाए रहितिस हे। त होल्ड करना यहाँ पास सही डिसीजन नहीं रहिस हे। मोला तो लगथे कि सीधा के सीधा जाके रश मार देना रहिस हे। अउ यहाँ पे संगवारी हो बहुत ही मौका के फायदा उठाइस 3 नंबर स्लॉट के बंदा मन ह, अउ गाड़ी ल धर के यहाँ से फरार हो गे, काबर कि मौका देख के निकल जाना बहुत ही सौभाग्य के बात है। अउ देखथो संगवारी हो यहाँ पे मिल्टा सिटी में आ जाथन, अउ मिल्टा सिटी में देखो कि का होथे। यहाँ पे सीजी अभय, सीजी आसिफ भाई मन ह ए डहान हवे, अउ साथ में एक टीम अउ हवे, त ओ शायद काकर टीम हे संगवारी हो, मैं देखात हूँ आप मन ला, ए रमेश के टीम हरे। अउ रमेश मतलब यहाँ पे वॉरियर्स टिंकू भाई के टीम हरे संगवारी हो। त देखथन का होथे, यहाँ पे रमेश तो पीछे में है, लेकिन वॉरियर्स टिंकू भाई मन ह सामने में हवे। त हकाई आसिफ मन ह धीरे धीरे वॉरियर्स टिंकू भाई मन के तरफ बढ़त हे संगवारी हो, थोड़ा थोड़ा डैमेज दे के आगे बढ़ दिस हे। यहाँ पे एक झन ला नॉक कर दिस हे, यहाँ पे एक झन ला नॉक कर दिस हे वॉरियर्स टिंकू भाई ह खतरनाक टाइप से संगवारी हो, लेकिन बम में नॉक हो गे यहाँ पे वॉरियर्स टिंकू भाई ह। बहुत ही खतरा स्कैम हो गे वॉरियर्स टिंकू भाई के साथ में। अउ यहाँ पे रावण रोमू भाई ह बहुत ही दूर में है संगवारी हो। त देखथन वॉरियर्स टिंकू भाई बच पाथे कि नहीं बच पाए। अउ यहाँ पे वॉरियर्स टिंकू भाई ला पूरा के पूरा निपटा दे हवे। त अब बचिस सिर्फ रमेश अउ रावण रोमू भाई ह। त देखो रमेश ह संगवारी हो बहुत ही खतरनाक प्लेयर है, जो कि फोर फिंगर के साथ जैरो खेलथे। अउ यहाँ पे आज का निपटा सकथे कि नहीं निपटा सके तेन ला। अउ यहाँ पे रमेश के पास मौली आगे संगवारी हो, त अब रमेश के बचे के चांस बहुत ही कम है। त रमेश सेन चाहे त अभी भी हेल्थ ला मार के अपन हेल्थ ला बढ़ा सकथे, लेकिन संगवारी हो यहाँ पे रमेश के ऊपर रश हो गे अउ रमेश ला संगवारी हो दो झन मिल के पूरा के पूरा खतम कर दिस हे। अउ रमेश के यहाँ पास सोहा हो गे संगवारी हो। त अब बचिस रावण रोमू भाई ह, जो कि इतना दूर से एकेएम में शॉट मारत हे। त रावण रोमू भाई ला संगवारी हो यहाँ पे इतना दूर से एकेएम में मारे बर हैक यूज करे ला लगही, जो कि अभी नहीं करे हे। त संगवारी हो मोर हिसाब से यहाँ पे रावण रोमू भाई ह तुरंत के तुरंत निकलत हवे, अउ साथ में एती बर संगवारी हो एक टीम अउ आगे। त रावण रोमू भाई जेन डहान निकलत हे ओती एक टीम अउ आगे संगवारी हो, स्लॉट नंबर 1 के टीम, जो कि काती लैम के टीम है, वो बहुत ही खतरनाक टीम है संगवारी हो। त देखथन अब यहाँ पे रावण रोमू भाई दोनों तरफ से फंस गे, ओला लगत होही कि मैं सेफ जगह में जात हूँ करके, लेकिन रावण रोमू भाई यहाँ पास संगवारी हो बहुत ही बुरा फंस गे, दोनों तरफ, एक तरफ कुआं अउ एक तरफ खाई वाले सिचुएशन हो गे। अउ शायद से शायद रावण रोमू भाई के मैच भी बहुत ज्यादा अटकत हे, तेकर सेती वो अभी तक लूट नहीं सके संगवारी हो। त देखथन का होथे यहाँ पास, रावण रोमू भाई ला पड़ना चालू होइस हे संगवारी हो, रावण रोमू भाई ला दोनों के तरफ से पड़त हे। अउ यहाँ पे देखथन कि किल ला कोन ला मिलथे तेन ला। त रावण रोमू भाई चुपचाप खड़े हो गिस हे अउ सामने से एला मार दिस हे संगवारी हो 1 नंबर स्लॉट के पहला बंदा ह। त ब्लैक बर्ड्स मन भी संगवारी हो यहाँ पास एक झन ला खतम कर दिस हे, अउ एक झन ला खतम करे के बाद ओपन में यहाँ पे संगवारी हो बहुत ही खतरनाक टाइप से निपटा दे हवे। त अब थोड़ा से आगे बढ़थन, यहाँ पे अल्टर खिल्लू भाई, अल्टर खिल्लू भाई मन भी यहाँ पे संगवारी हो हकई ठाकुर के टीम साथ भिड़ चुके हवे, अउ हकई ठाकुर साथ भिड़ चुके हवे। त देखथन कि का होथे, एमन फाइट ला जीत पाथे कि नहीं जीत पाए, काबर कि दोनों के दोनों बहुत ही खतरनाक प्लेयर है, अउ हमर टीम के, हमर मतलब कस्टम रूम के एमन ह बहुत ही खतरा प्लेयर है। त दोनों तरफ से पड़त हे संगवारी हो अल्टर खिल्लू मन ला, ओती से ब्लैक बर्ड्स मन मारत हे टपाटप, अउ एती बर ले हकई ठाकुर भाई ह लेफ्ट से पूरा के पूरा फ्लैंक मार दे हवे। अउ अश्वत्थामा संगवारी हो, यहाँ पास अश्वत्थामा बहुत ही दूर चले गे हवे, त अश्वत्थामा बहुत ही पीछे चले गे हे, जेकर अनुभव अभी ओमन ला नहीं हवे। अउ यहाँ पे संगवारी हो असुर ह एक झन ला नॉक कर दिस हे फ्रोस्ट ला, जो कि बी लैग के बंदा है संगवारी हो। त यहाँ पे हाइड्रा गोल्डी ला रिवाइव दे बर आथे इमरान भाई ह, अउ इमरान भाई ह हाइड्रा गोल्डी ला यहाँ पे छी दिस संगवारी हो, त हाइड्रा गोल्डी फिर से बच जाही। त अश्वत्थामा बहुत पीछे से अउ साथ में पूरा के पूरा लेफ्ट से फ्लैंक मार दे हवे यहाँ पे हकई ठाकुर भाई ह। त देखो संगवारी हो, यहाँ पे असुर मन ह दोनों तरफ से घिर चुके हवे, अउ अल्टर खिल्लू अउ असुर दोनों के दोनों संगवारी हो, एक ला दूर से मारही यहाँ पे अश्वत्थामा भाई ह, अउ एक ला हकई ठाकुर भाई ह लेफ्ट से फ्लैंक मार के मारत हे। त दोनों तरफ से घिर गे हे, अउ यहाँ पे बचे के संभावना बहुत ही कम है अल्टर खिल्लू अउ साथ में असुर भाई मन के। त देखो संगवारी हो का भगावत हे यहाँ पे अश्वत्थामा भाई बहुत ही पीछे से कार 98 ला लेके आगे। अउ यहाँ पे संगवारी हो इमरान भाई ह अल्टर खिल्लू ला नॉक कर दिस हे, इमरान भाई अल्टर खिल्लू ला नॉक कर दिस हे संगवारी हो। अउ यहाँ पे खतरनाक टाइप से असुर ला भी बहुत डैमेज दिस हे, अउ असुर ला संगवारी हो ओ तरफ से यहाँ पे असुर ला निपटा दिस हे संगवारी हो अश्वत्थामा हा, अउ पूरा के पूरा एखर मन के टीम चिरा गे हे। त थोड़ा आगे बढ़थन संगवारी हो अब मैच में, काबर कि मैच के आगे में बहुत ही ज्यादा इंटरेस्ट आने वाला हे। त यहाँ पे सीजी अबे भाई मन ह कातिल एम के साथ भिड़ने वाला हे संगवारी हो, अउ बहुत ही खतरनाक टाइप से एमन ह आगू पीछू होवत हे गाड़ी गाड़ी म। यहाँ पे कातिल एम ह खतरनाक टाइप से 3x लगा के संगवारी हो मारे के कोशिश करिस, लेकिन मारे के कोशिश एखर फेल हो गे संगवारी हो। त आगे जाके अब कातिल एम मन ह अगर रुक जाही त एमन ला मारे के पूरा के पूरा दम रखथे संगवारी हो। अउ बहुत ही खतरनाक टाइप से सिचुएशन आ गे, काबर कि ग्राउंड लेवल में लगभग लगभग चार पांच टीम जुड़ गे संगवारी हो। अउ यहाँ पे बहुत ही खतरनाक टाइप से मैच हो सकथे। अउ मोर हिसाब से अगर मैच अच्छा चलही त इहिच के इही मेर खतम भी हो सकथे, काबर कि सबो के सबो टीम इही मेर सकेला गे हावे। अउ साथ में संगवारी हो सबो के सबो सकला गे हावे, त सबो के सबो एक दूसरा ऊपर मार धाड़ घलो करत हावे। त मैं अब काखर मैच ला देखाऊं, काखर ला नहीं देखाऊं, ये वाले शंका में हों। त जेन ह जेन ला मारही तेन ला आप मन ला बतात जाहूं, त आप मन ह उही मेर ले समझ जाना संगवारी हो। त यहाँ पे आरबी रुपेंद्र सीजी अभय ला पटापट मारत हे संगवारी हो यहाँ पे M24 मा, अउ यहाँ पे ओखर संगवारी ह एक झन ह ओला दूर से संगवारी हो कवर देवत हवय। त देखो अब का होवत हे तेन ला मैच में, मैच बहुत ही इंटरेस्टिंग हो गे संगवारी हो, काबर कि यहाँ पे लगभग लगभग तीन चार टीम जुड़ चुके हवय अउ यहाँ पे सबके सब एक दूसरे ला पटापट मारत हे। त यहाँ पे पंकज भाई ह सीजी अभय ला नॉक कर दिस हे संगवारी हो, अउ सीजी अभय ला बहुत ही खतरनाक टाइप से यहाँ पे पंकज भाई ह निपटा दिस हे संगवारी हो। त अब देखथन कि का होथे यहाँ पे। सीजी आसिफ भाई मन भी सामने में पड़े हुए हवय अउ ओमन ह बहुत ही बुरा तरीका से फंस गे हवय यहाँ पास रुक के, काबर कि ओती बर ले भी पड़त हे अउ एती बर ले भी पड़त हे संगवारी हो। सीजी आसिफ भाई बहुत ही 1 एचपी बचे रहिस हे, जो कि यहाँ पे फिर से नॉक हो गे। अउ यहाँ पे संगवारी हो अब बचिस हे हकई सिंह अउ वाइपर, त हकई सिंह भी नॉक हो चुके हे। त अब बचिस सिर्फ वाइपर ह, जो कि संगवारी हो नीचे में लेटे हुए हवे अउ बहुत ही खतरनाक टाइप से स्मार्ट ओपी भाई मन एखर ऊपर रश कर दे। स्मार्ट ओपी भाई फिर से हकई आसिफ भाई ला नॉक कर दिस हे अउ नॉक बंदा ला पूरा खतम कर दिस हे संगवारी हो। त अब देखथन का होथे यहाँ पे, हकई सिंह ला रिवाइव मिल पाथे कि नहीं मिल पाए। यहाँ पे अभी भी रिवाइव मिले के चांस हे, काबर कि वाइपर भाई अभी भी जिंदा हे संगवारी हो। अउ यहाँ पे स्मार्ट ओपी भाई भकाभक बम ला फेंकई बूता करत हे अउ भकाभक मारई बूता करत हे। त देखो अब का होथे, बच पाथे कि नहीं बच पाए। त संगवारी हो यहाँ पे हकई सिंह के ऊपर बहुत ही खतरनाक टाइप से स्मार्ट ओपी भाई ह रश करे ऊपर करे जाथे, जितना बार रिवाइव होथे उतना बार नॉक हो जाथे यहाँ पे हकई सिंह भाई ह। त हकई सिंह भाई यहाँ पे अपन जिए के पूरा उम्मीद ला छोड़ दे संगवारी हो, काबर कि बार बार नॉक होए से अच्छा तो मर जाना बेहतर हवे। त यहाँ पे संगवारी हो अब बचिस हे वाइपर भाई ह, अउ वाइपर भाई शायद से शायद पूरा निपट जही। त थोड़ा से आगे बढ़थन संगवारी हो, यहाँ पे पंकज भाई मन के भी फाइट चलत हे आगे मा, अउ देखो कि का होथे तेन ला। त अभी वाइपर भाई के मैच मन ला यहाँ पास संगवारी हो स्किप करथन, अउ हमन थोड़ा से आगे बढ़थन, काबर कि आगे की फाइट होथे ओमन ला भी दिखाना जरूरी हवे, नहीं तो बाद में ओमन गुस्सा जाही कि यूट्यूब में मोर नाम नहीं आहे, मोर नाम नहीं आहे, ऐसे कहिके। त थोड़ा से आगे बढ़त हों संगवारी हो, यहाँ पे स्मार्टी भाई तो सुते सुते बहुत ही खतरनाक प्रदर्शन करत हे, अउ मैं लेके जात हूँ आप मन ला सीधा के सीधा रोशन भाई मन के पास में। त रोशन भाई मन संगवारी हो बहुत ही खतरनाक टाइप से दूर म रुक गे हवे, अउ एमन ला पूरा के पूरा कवर मिलत हवे साइड से। त देखो अब का होथे, रोशन भाई मन भी बच पाथे कि नहीं बच पाए, काबर कि एखर मन के बंदा मन सब धीरे धीरे नॉक होत जात हे। अउ पंकज भाई फिर से संगवारी हो यहाँ पे बहुत ही खतरनाक टाइप से M4 मा स्प्रे दिस हे अउ फिर से एक झन ला नॉक कर दिस हे। त स्मार्ट ओपी भाई संगवारी हो यहाँ पे वाइपर भाई ला पूरा के पूरा खतम कर दिस हे अउ पंकज भाई ह बहुत ही खतरनाक टाइप से सामने में संगवारी हो रश मार दे हवे। त देखो अब पंकज भाई पूरा निपटा सकथे कि नहीं निपटा सके, लेकिन यहाँ पे अगर स्मार्टी भाई भी साथ में चले जाए रहितिस त स्मार्टी भाई के साथ में रोशन मन के टीम ह पूरा खतम हो सकत रहिस। त संगवारी हो, एमन ला छोड़ दिस हवे अउ आगे निकले के सोचत हे, काबर कि जोन आथे त यहाँ पे जोन में मर जही करके एमन ला छोड़ दिस संगवारी हो। त यहाँ पे एलेक्सी कोमल ह दोनों के दोनों रिवाइव देथे अउ रिवाइव देते साथ एमन ला सीधा गाड़ी ला धर के निकले ला लगही। अगर गाड़ी ला धर के नहीं निकलही त एमन ह जोन में इही मेर सिरा जही संगवारी हो, अउ इही मेर एखर मन के बहुत ही खतरनाक टाइप से पेटी बन जही। त अगर एखर मन के यहीं पेटी बन जही त एमन गेम से यहीं से बाहर हो जही संगवारी हो। लेकिन देखथन कि अब का होथे तेन ला। त पंकज भाई मन तो सामने निकलत हवय अउ साथ में अभी बचे हवे बी लैग के बंदा मन ह। त यहाँ पास अश्वत्थामा जोन में खतम हो गे संगवारी हो, अउ साथ में यहाँ पास साथ में संगवारी हो इमरान भाई भी जोन में खतम हो गे। मोर हिसाब से ओखर मन के नेट अटक गे रहिस हे, वो मन आगे नहीं बढ़ पात रहिस हे, त बहुत ही खतरनाक टाइप से खतम हो गे संगवारी हो। अउ यहाँ पे एलेक्सी कोमल भी जोन में खतम हो गे संगवारी हो। बी लैग बर्ड्स के बंदा ह यहाँ पे एक झन ला निपटा दिस हवय। त अब संगवारी हो कुल मिला के बचिस हे पांच टीम, पांच टीम संगवारी हो एक के जगह इकट्ठा हवे, जेन में लगभग लगभग सोलो डुओ, सोलो डुओ ऐसे करके ही बचे हवे बंदा मन ह। त यहाँ पे राकेश ह बहुत ही खतरनाक टाइप से कैंप करत हे, अउ एकर चपेट में मोला लगथे बी लैग के WRK भाई ह एकर चपेट में आ जाही। त देखो संगवारी हो का होथे, यहाँ पास डीपी ला धर के बैठे हवे चुपचाप लुका के राकेश भाई ह। अउ बहुत ही खतरनाक रहिस हे संगवारी हो, यहाँ पे धीरे धीरे आगे बढ़ के राकेश भाई ह एक झन ला खतम कर दिस हे, डब्ल्यूआर के भाई ला पूरा के पूरा निपटा दिस हे संगवारी हो। अब देखथन कि राकेश भाई के का होथे तेन ला। तो यहाँ पे बहुत ही खतरनाक टाइप से बिलैक ह खतरनाक टाइप से अंदर घुसिस हे अउ ए मन ला संगवारी हो पूरा के पूरा निपटा दिस हे राकेश भाई ला। त देखो अब का होथे तेन ला। यहाँ पे बहुत ही खतरा टाइप से स्कैम हो गे भाई के साथ में, अउ वो अंदर में बहुत ही खतरनाक टाइप से मर गे। त देखो अब बहुत ही ज्यादा बकत होही। अब संगवारी हो कुल मिला के बचे हवे यहाँ पे तीन टीम, तीन टीम में एक सोलो बंदा बचे हवे एलेक्सी राहुल ह। त एलेक्सी राहुल ह यहाँ पे संगवारी हो बच पाथे कि नहीं बच पाए कि ओला कोई ना कोई निपटा दिही तइसे लगत हे मोला। तो यहाँ ते स्मार्टी ओपी भाई मन भी बचे हवे अउ स्मार्टी ओपी भाई मन ह बिलैक के ऊपर पूरा के पूरा नजर रखे हवे, त ओला निपटाए के दम रखत हे स्मार्टी ओपी भाई मन ह। अउ यहाँ पे एलेक्सी राहुल भाई तो गदबिद गदबिद दौड़ते हवे, काबर कि ओला दौड़े के जरूरत हे अभी। अगर वो नहीं दौड़ही त अइसने निपट जही। अउ संगवारी हो देखो कि का होवत हे आगे में तेन ला। तो यहाँ पे बिलैक के बंदा मन ह बहुत ही खतरनाक टाइप से संगवारी हो पूरा होल्ड करके रखे हुए हवे, अउ जोन ह लगभग लगभग ओकरे मन के तरफ बनत दिखत हवे। तो एलेक्सी राहुल ला यहाँ पे बिलैक बर्ड्स निपटा दिस हे, बिलैक बर्ड्स एलेक्सी राहुल ला निपटा दिस हे संगवारी हो। तो अब बचिस हे कुल मिला के दो टीम, अउ ए दोनों के टीम में जो फाइट होही संगवारी हो, तो जेन बचही तेन ह आज के चिकन डिनर ला कर लिही। तो स्मार्टी ओपी भाई नॉक हो गिस संगवारी हो, अउ यहाँ पे जोन में खतरनाक टाइप से डैमेज मिलत हे स्मार्टी ओपी भाई ला। तो स्मार्टी ओपी भाई अगर जोन से बच जही तो ओला बचा लिही पंकज भाई ह। अउ संगवारी हो यहाँ पे किस्मत बहुत अच्छा रहिस हे कि जोन बहुत पास में रहिस हे, अउ स्मार्टी ओपी भाई ह नॉक होके बच गे संगवारी हो। लेकिन अभी भी मैं आप मन ला बता देथंव कि बिलैक मन के तरफ जोन हवे, अउ एती बर स्मार्टी ओपी भाई मन ला रिवाइव होए के बाद तुरंत जोन में जाए ला लगही। अगर जोन में नहीं जाही त जोन में ही खतम हो जाही स्मार्टी ओपी भाई मन ह। त यहाँ पे पंकज भाई ह स्मार्टी ओपी भाई ला रिवाइव देथे संगवारी हो, अउ स्मार्टी ओपी भाई अगर रिवाइव पा जाही त ओ तो अकेला दोनों के दोनों ला मारे के दम रखथे, काबर कि आज स्मार्टी ओपी भाई ह बहुत ही खतरनाक खतरनाक क्लच मारे हे अउ पूरा के पूरा आठ किल कर डले हवे स्मार्टी ओपी भाई ह। त बहुत ही खतरनाक अउ बहुत ही उम्दा प्रदर्शन करिस हे स्मार्टी ओपी भाई आज के मैच में। भले मैं कई जगह ओखर मैच ला नहीं देखा पाए हूँ, लेकिन स्मार्टी ओपी भाई बहुत ही खतरनाक टाइप से खेले हवे। त संगवारी हो देखथन कि अब का होथे, अगर एमन ला गाड़ी मिल जाही त गाड़ी एखर मन पास हे संगवारी हो, गाड़ी एखर मन पास हे, मतलब खुशी के बात हे संगवारी हो एखर मन के लिए, काबर कि एमन अगर गाड़ी धर के निकलही त आगे बढ़ सकत हवे, नहीं तो अगर ओपन में जाही त एती बर ले डब्ल्यूआर के अउ साथ में बिलैक बर्ड्स मन ह एला निपटा दिही संगवारी हो, जो कि खतरनाक टाइप से टीपीपी लेके अभी भी बैठे हवे। अउ देखो संगवारी हो गाड़ी लेके निकल गे हे, गाड़ी लेके निकल गे हे अउ डब्ल्यूआर के ह पूरा के पूरा नजर रखे हुए हे संगवारी हो यहाँ पे स्मार्टी ओपी भाई मन के ऊपर। त देखथन कि का होथे तेन ला। अउ यहाँ पे खतरनाक टाइप से M4 के स्प्रे मारिस हे, M4 के स्प्रे मारिस हे, लेकिन बच गे स्मार्टी ओपी भाई मन ह ओती बर ले निकल गे संगवारी हो। लेकिन अभी एक बंदा एती बर ले आथे स्मार्टी ओपी भाई के टीम के, तेन ह नहीं बच पाही अइसे लगत हे मोला, काबर कि खतरनाक टाइप से बिलैक बर्ड के बंदा मन ह यहाँ पास संगवारी हो टीपीपी लेके रुके हवे, ओ भी ओपन म। त ओपन में अगर गाड़ी आही त ओला पूरा के पूरा निपटा दिही, काबर कि एखर मन के पास एडवांटेज हे संगवारी हो। अउ यहाँ पे खतरनाक टाइप से एक झन ला गाड़ी से उतार दिस संगवारी हो डब्ल्यूआर के भाई ह। अउ यहाँ पे मोला लगथे कुणाल भाई पूरा के पूरा खतम हो जाही। त बहुत ही खतरनाक स्प्रे संगवारी हो यहाँ पे, अउ कुणाल भाई ला पूरा के पूरा निपटाए के दम रखत हे। अउ स्मार्टी ओपी भाई ए साइड रुक गे संगवारी हो, जो कि बहुत ही खतरनाक टाइप से रुके हवे अउ बहुत ही अच्छा जगह रुके हवे जोन के हिसाब से। अउ यहाँ पे पंकज भाई ला भी नॉक कर दिस हे बिलैक बर्ड्स ह। त अब बचिस कुल मिला के सिर्फ स्मार्टी ओपी भाई ह। त स्मार्टी ओपी भाई संगवारी हो देखथन कि बिलैक बर्ड्स के बंदा मन ला मार सकथे कि नहीं मार सके। यहाँ पे खतरनाक टाइप से डैमेज दिस हे अउ डैमेज देके कवर म आ गे। त स्मार्टी ओपी भाई बहुत ही शानदार खेल के प्रदर्शन करत हे संगवारी हो, अउ अगर अइसे खेल के प्रदर्शन करत रही त अभी दोनों के दोनों ला मार सकथे संगवारी हो। अउ यहाँ पे खतरनाक टाइप से अगर अभी एमेर ग्रेनेड फेंक दिही त दोनों के दोनों खतम हो जाही, काबर कि पेड़ के पीछू में दोनों के दोनों लुकाए हे संगवारी हो। त देखथन अब स्मार्टी ओपी भाई का दिमाग लगाथे तेन ला। अउ यहाँ पे बम खींच दिस हे संगवारी हो, लेकिन बम ला बिना कुक करे फेंक दिस हे। अगर बम ला कुक करके फेंके रहतिस अउ थोड़ा आगे फेंके रहतिस हे, त बिलैक के दोनों बंदा यहीं पास खतम हो जातिस संगवारी हो। लेकिन बम फेंके में गलती कर दिस यहाँ पे स्मार्टी ओपी भाई ह, अउ बिलैक के दोनों बंदा एखर मन के ऊपर रश कर दे हवे संगवारी हो। अउ पंकज ला तो एमन ह हेज में निपटा दिस संगवारी हो, तावा पाता मार मार के। त देखथन अब का होथे यहाँ पे। स्मार्टी ओपी भाई ह, स्मार्टी ओपी भाई दौड़त हे संगवारी हो, अउ ऊपर से बिलैक बर्ड्स खतरनाक टाइप से नजर रखे डब्ल्यूआर के भाई ह, अउ साथ में यहाँ पे संगवारी हो स्मार्टी ओपी भाई ला खतम कर दिस हे। अउ आज के मैच के विजेता बन गे संगवारी हो बिलैक बर्ड्स मन ह, जो कि खतरनाक टाइप से संगवारी हो कुत्ता धुर्रा, उत्ता धुर्रा, कुकुर कुकुर माकर मन टाइप के मारे हवे। त संगवारी हो, ए वीडियो आप मन ला कइसे लगिस, ओला कमेंट में बताना, अउ हमर चैनल ला सब्सक्राइब करना, अउ घंटी के आइकन ला दबाना, ताकि आप मन ला नए वीडियो के जल्दी से जल्दी नोटिफिकेशन मिल सके, अउ आप मन फटकुन देख सकव।